A1 म्यूजिक प्रेजेंट अंजलि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मदारपुर। म्यूजिक बाय मोहन यादव। हे माई गंगा किनार पर बाट जो है नारे नारी कब है अरग बे। हे माई गंगा किनार पर बाट जो है नर नारी कब है अरग बे। कहली छठिया मैया सुनिए सेवा खावा मानिली न बिनती हमार हे। कहली छठिया मैया सुनिए सेवा खावा मानिली न बिनती हमार हे। जबरे सूरज देवा आँखिया के खोली हैं तबे परियार गहा मार हे। फल फूल हरियर अभी फल नरियर सेवा कायर गलिहले खा रहे। फल फूल हरियर अभी फल नरियर सेवा कायर गलिहले खा रहे। पश्चिमी अतिथि के होला मटी कोरावा खष्टी के आवेला बारात हे। बिना सूरज देवा डुमर के घटिया सेवा कायर गिया लिहले खा रहे। उगिना सूरज देवा डुमर के घटिया सेवा कायर गलिहले खा रहे। उगिना सूरज देवा डुमारा के घटिया सेवा कायर गियालिहले खा रहे। गावेले दिनेश छठी माई के बरतिया सेवा कायर गियालिहले खा रहे। गावेले दिनेश छठी माई के बरतिया सेवा कायर गियालिहले खा रहे।
डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मदारपुर।